శ్రీ లక్ష్మీనరసింహ పరబ్రహ్మణే నమః. దేవతా కార్యాదపి పితృకార్యం విశేషతః అని మనకు శాస్త్రం చెప్పినటువంటి విధంగా దైవ కార్యాన్ని ఎంత విశేషంగా చేస్తామో పితృకార్యాన్ని కూడా అంతే భక్తి శ్రద్ధలతో నిర్వహించాలి అని చెప్పి పితృకార్యాలను వదలకుండా చేస్తే ఆ ఇంట్లో శుభాలు కలుగుతాయని చెప్పి మనకు పెద్దలు చెప్పారు. దేవకార్యాన్ని మనం ఒకనాడు వదిలినా పర్లేదు, కానీ పితృకార్యాన్ని ఖచ్చితంగా వదలకుండా చేయమని చెప్తుంది శాస్త్రం. గతించినటువంటి పితృదేవతలందరికీ కూడా విష్ణువు యొక్క అనుగ్రహాన్ని కలిగించేటువంటిదే ఈ యొక్క మహాలయం. వైకుంఠ ప్రాప్తిని కలిగించేటువంటిది, భవబంధాల నుంచి కూడా విమోచనం చేసి భగవద్ అనుగ్రహానికి దగ్గర చేసేటువంటి అత్యద్భుతమైనటువంటి మహాలయం. ఈ మహాలయ పితృపక్షాలలో గతించినటువంటి మన పితృదేవతల ప్రీతిగా శ్రీనృసింహ సేవావాహిని గత 8 సంవత్సరాల నుంచి కూడా అత్యంత భక్తి శ్రద్ధలతోటి పరమ పవిత్రమైనటువంటి భద్రాచల దివ్యక్షేత్రంలో అత్యంత విశేషంగా ప్రాతకాలంలో విశేషమైనటువంటి గోపూజ, అనంతరం గరుగు స్తంభానికి సంబంధించిన విశేషమైనటువంటి పూజను నిర్వహించుకొని చతుశ్చక్ర జనార్దన సాలగ్రామ అభిషేకం, కల్పవృక్ష నారసింహస్వామి వారి అభిషేకం నిర్వహించుకొని ఎలాంటి పితృదోషాలనైనా హరించేటువంటి అత్యంత విశేషమైనటువంటి మహానారాయణ మహారుద్ర హోమాన్ని గోవు యొక్క సన్నిధిలో చేసుకొని మహాలయ తర్పణ శ్రాద్ధ కార్యక్రమాన్ని పరమ పవిత్రమైనటువంటి పావన గోదావరి నదీ తీరంలో మనం ఇక్కడ నిర్వహించుకుంటున్నాం. అత్యంత విశేషమైనటువంటి యొక్క పితృకార్యంలో మేము కూడా మా పితృదేవతల ప్రీతిగా తర్పణ శ్రాద్ధ కార్యక్రమాల్లో పాల్గొనాలి, వారికి తర్పణ శ్రాద్ధ కార్యక్రమాలు మేము అందించాలి అనుకుంటే తప్పకుండా శ్రీనృసింహ సేవావాహినిని సంప్రదించండి. అదేవిధంగా పితృకార్యం చేసేటువంటి సమయంలో కాకికి మనం ఆహారాన్ని అందించడం అనేటువంటి చాలా విశేషం. భగవద్ అనుగ్రహం ఎంత గొప్పదో, పితృ అనుగ్రహం ఎంత గొప్పదో అంటే నిన్న ప్రారంభం చేసినటువంటి సమయంలో పూర్తయ్యేంత వరకు కూడా ఇక్కడ కాకులు ఉండడం, ఈరోజు ప్రారంభం చేసినటువంటి సమయం నుంచి కూడా కాకులు ఇక్కడికి వచ్చి మనం చేసేటువంటి కార్యక్రమం అంతా కూడా దగ్గర ఉండడం నిజంగా కూడా ఇది భగవద్ అనుగ్రహం అనే చెప్పవచ్చు. ఇలా మనకు ఎవరైతే నమోదు చేసుకొని ఉన్నారో వాళ్ళందరి గోత్రనామాలని ఇలా కూడా ప్రత్యేకంగా రాసుకొని వాటికి సంబంధించినటువంటి తర్పణ శ్రాద్ధ కార్యక్రమాలని మనం నిర్వహించడం జరుగుతుంది. మీరు కూడా గతించినటువంటి మీ పితృదేవతల ప్రీతిగా ఈ మహాలయ తర్పణ శ్రాద్ధ కార్యక్రమాల్లో పాల్గొనాలి అనుకుంటే శ్రీనృసింహ సేవావాహినిని సంప్రదించి మీ పితృదేవతలకు తర్పణ శ్రాద్ధ కార్యక్రమాలు అందించండి. ఎందుకంటే గతించినటువంటి వారికి మనం ఇచ్చేటువంటిది ఈ యొక్క తిలాతర్పణమే. ఈ తిలాతర్పణాన్ని మనం ఎప్పుడైతే ఇస్తామో వారు సంతృష్టి చెంది మనకు విశేషమైనటువంటి అనుగ్రహాన్ని అందిస్తారు. ఎలాంటి గ్రహ ప్రభావాలు అనేటువంటివి లేకుండా వారి యొక్క అనుగ్రహం మనకు ఉంటుంది. సర్వే జనా సుఖినో భవంతు. గోవిందాయ నమః విష్ణవే నమః మధుసూదనాయ నమః త్రిపురాయ నమః వామనాయ నమః శ్రీధరాయ నమః ఋషికేశాయ నమః పద్మనాభాయ నమః దామోదరాయ నమః సంకర్షణాయ నమః వాసుదేవాయ నమః ప్రత్యుమ్నాయ నమః దక్షిణాసనాయ నమః సుదాయ నమః జనార్దనాయ నమః వేంద్రాయ నమః హరే నమః శ్రీకృష్ణాయ నమః శ్రీకృష్ణ పరబ్రహ్మణే నమో నమః. పవిత్రం ధృత్వా ఓం పవిత్రవంతః పరివాజమోదతే దేశాం ప్రత్నోభిరక్షతి వ్రతం మహస్సముద్రం వర్ణస్థిరోదే ధీరా ఇచ్చే కృద్ధరణేశ్వారభం పవిత్రంతే వితతం బ్రహ్మణస్పదే పర్యేది విశ్వతః రత్నో ప్రణోదనామ అష్టతే. సదా పవిత్రం ధృత్వా పునరాజుమ్యాం యజవాయ స్వాహ ఓం నారాయణాయ స్వాహ ఓం మాధవాయ స్వాహ. హస్తం వృక్షాలియా గోవిందాయ నమః విష్ణవే నమః మధుసూదనాయ నమః త్రిపురాయ నమః వామనాయ నమః శ్రీధరాయ నమః ఋషికేశాయ నమః పద్మనాభాయ నమః దామోదరాయ నమః సంకర్షణాయ నమః వాసుదేవాయ నమః ప్రత్యుమ్నాయ దక్షిణాసనాయ నమః సుదాయ నమః జనార్దనాయ నమః ఉపేంద్రాయ హరే నమః శ్రీకృష్ణాయ నమః శ్రేష్ఠపరబ్రహ్మణే నమో నమః. ఉత్తిష్టంతు భూతవిషాదాః ఏతేభం భారకాః ఏతే సంగస్య పితృకర్మ సమారభే ఓం భూః భువః ఓం శుభః ఓం మహః ఓం జనః ఓం తపః ఓం శుక్లో దత్తగురుడే నిమర్గో దేవతిని శ్రీయోజనం రోడియాదవమా రోదిగమృతం బ్రహ్మ గోవింద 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 అద్రభుజయాన్ గోవింద భారతదేశ ప్రతిగణ్య నిరోహ దక్షిణ భాగే శ్రీజలస్య ఈరామదే గంగా గోదావరియోః మధ్యప్రదేశ కన్యకార్య రామచంద్రే గోదావరి నదీ తీరే సంవత్సరే దక్షిణే భారతరతో భాద్రపదమాసే కృష్ణపక్షే ద్వితీయాయాం అగ్రస్థో శ్రీవిష్ణువాసే శ్రీవిష్ణుకరణ యమన విషయాం పునఃప్రాచీన వేది వేద నిర్వసూణ మాతామహాదేవ కన్యాగతే సవితార ఆచార్య మంగమారవస్థ గబ్రహ్మహారాజి హిరణ్యకాసు ఋషి సవిత కాళయ దివారలో విరాజిత సంబోధ పరిషత్ ప్రాచీనం ఆత్మపరిచర్యసంసారశబ్దహేతవః పునందమాం బ్రాహ్మణపాదపాం శవః. ఏతజమాస్య పితॄణామాదామహాదీన అక్షేపణులఫలాప్త్యర్థం కన్యాగతే సవితారాది ఆషాఢి పంచమవర్షకృత్ మహాలకేశార్థం
भविष्य हिरण्यशार्दं भविष्यति भविष्यति अत्र भवतां कज्जे सन्दर्भस्य इति काण्डनिक्षिप्य काण्डात् काण्डा प्ररोहन्ति पुरुषपुरुषपुरे एवानो दूर्व्यप्रतो सहस्रेण शतेन च इति काण्डनिक्षिप्य रन्नूलिस्य चन्द्र तिरोस सोमदेवत्यो गोसवो देवी निर्वधः प्रत्नस्पति इति सव्यं यस्मिन् नक्षत्र निक्षिप्य अयमें गन्धः विष्णुस्थाने विश्वेदेवस्थाने अस्तोदिकं दत्त्वा आवाहनीयार्धे क्षणं दत्त्वा भवद्भिः क्षणप्रसादः करणीयः अस्तु करणीयः प्राचीनावीति पितृवर्गे मातृवर्गे मातामहवर्गे पितामहीवर्गे सर्वे कारणिवर्गे स्थाने अस्तोदिकं दत्त्वा आवाहनीयार्धे क्षणं दत्त्वा भवद्भिः क्षणप्रसादः करणीयः अस्तु करणीयः सव्यं श्रार्धसंरक्षाचरीमा विष्णुस्थाने अस्तोदिकं दत्त्वा आवाहनीयार्धे क्षणं दत्त्वा भवद्भिः क्षणप्रसादः करणीयः अस्तु करणीयः अक्रोधने शौचपरे सततं ब्रह्मवादिभिः भवतव्यं भवद्भिश्च त्वया च श्राद्धकर्मणि मन्त्रमध्ये क्रियामध्ये विष्णोः स्मरणपूर्वकं यत्किञ्च क्रियते कर्म तत्कोटिगुणितं भवेत् विष्णुर्विष्णुः ओमेन मल्लद्वयं कृत्वा రెండు చోట్ల నీళ్ళు చల్లుకోండి शन्नो देवीर्विष्टि आपो भवन्ति विदे शयोर्विश्वामन्द्रः चरणं पवित्रं विदतं पुराणो येन बोधशुष्कुतानि तेन पवित्रेण शुद्धेन भूता अधिपात्मराजन्तरेमा लोकस्य द्वारमच्युत् पवित्रो ज्योतिष्मृतस्य धारा बहुधा दोहमानो चरणन्नो लोके सदितान् ददातो पवित्रं धृत्वा शुक्रमसिद्योदरसितेजोऽसि देववत्सवितोत्मनः तच्छिद्रमित्रमसौ सूर्यसरस्वै त्वयि महत्वै स्वते इन्द्रवीर्यो प्राचीनावीति यजमास्त्य पितृमातृवर्गस्थाने स्वागतं सुस्वागतं గొట్లాగు డప్పు ముందుకి నువ్వులు స్వాగత ఇదం వః పాద్యం సుపాద్యం సవ్యం పవిత్రం విసృజ్య షన్నో దేవీర్విష్టి ఆపో భవంతు విదే శయోర్విశ్రాంతః చరణం పవిత్రం విదతం పురాణో ఏన బుధుష్కుతాని తేన పవిత్రం శుద్ధేన భూతాధిపమనారంజనమ లోకస్సద్వారమచ్యుత్ పవిత్రం జ్యోతిష్వరామృతస్య ధార బహుదా దోహమానం చరణన్నో లోకే యజదాన దాతో నమో బ్రహ్మణ్య దేవాయ గోబ్రాహ్మణితాయ జగద్దితాయ కృష్ణాయ గోవిందాయ నమో నమః పవిత్రం కృత్వా प्राचीनावीति शुक्रमसि ज्योतिरसतेजोऽसि देववत्सवितोत्मनः तच्चित्रमित्रमसौ सूर्यसरस्वती त्वयि महत्वै स्वते इन्द्रवीर्यो मूढोति एतत् मातामहस्थाने मातुः पितामहस्थाने स्वागतं मातृवर्गस्थाने स्वागतं सुस्वागतं स्वागतम् इदं वः पाद्यं सुपाद्यं सव्यं शन्नो देवीर्विष्टि आपो भवन्ति विदे शयोर्विश्रान्तः चरणं पवित्रं विदतं पुराणस्कुतानि तेन पवित्रेण शुद्धेन भूता आदिवामराजेन्द्रेमा लोकस्य द्वारमच्युत् पवित्रो ज्योतिषमृतस्य धारा बहुधा दोहमानो जरुनन्नो लोके तृतीया यवान्विकीर्या उदगमा पूर्या शन्नो देवीर्विष्टि आपो भवन्ति विदे शयोर्विश्रान्तः चरणं पवित्रं विदतं शन्नो देवीर्विष्टि आपो भवन्ति विदे शयोर्विश्रान्तः రెండిట్ల అక్షంతలు వేసుకోండి ఏవో ధాన్యరో జావరణో సహిత నిర్ణో సర్వపాపాన్ విద్రుతం अर्घपात्रमें गन्धः पुष्पार्धमें अक्षताः अयं कुशः पूर्चोदिक अष्टार्गे सम्पूर्णार्चनस्तु सकलालं सच्चितमस्तु विमानश्री तुलसी भृङ्गिराज दर्भोत्तरतृणानि च औदुम्बरमन्नाभ्यमृच्छाद्य विश्वान् देवान् भवत्सुवत्सु आवाहिष्ये आवाहय विश्वे देवाश्रुतेमग्निर्क्षपद्युष्टा यज्ञे जिह्वादो यत्र असद्यासन् वरेषाय सदो आगच्छन्तु महाभाग विश्वदेव माफलयेदरेशतादे सावधानमते सावधान अस्मा कूर्चुकोटेसे ब्राह्मणस्तन्दर्भण राजा अर्घपात्रं हितभवं या दिव्या आपः सा सम्भभूभुः या अन्तरिक्षणमन्तु पूर्वं विश्वदेवाः उदलिसनितं वर्ग्यं स्वाहा नमः अस्तर्ग्यं तदश्रुद्धोदकमुना अस्तोदिकं दत्त्वा ब्राह्मणस्तन्दर्भण अर्घपात्रं हित्वा या दिव्या आपः सा सम्भभूः अन्तरतो आदृशं विश्वदेवाः उदलिसनितं वर्ग्यं स्वाहा नमः अस्तर्ग्यं तदश्रुद्धोदकमुना अस्तोदिकं दत्त्वा अर्चनो सम्पूर्णो सङ्कल्पद्रस्तु भवन्तो ब्रुवन्तु अर्चनो सुसङ्कल्पसिद्धिरस्तु यश्वदग्नश पितृवर्गे मातृवर्गे सर्वेकरण अर्चनं करिष्ये कुरुष्व प्राचीनावीति यजमास पितृवर्गे मातृवर्गे सर्वेकरणस्थाने इदमिदमासनो स्वच्छ वेङ्गय्य वसुरूपाना दानकुलगोत्रद्वस्य अमरय्य रुद्रूपाना एतद्यजमास्य पितामही दानकुलगोत्राणां अन्नपूर्णपदायीं रुद्रूपीं दानकुलगोत्राणां नरसमुदाय आदिचुरूपीणाम् एतद्यजमास्य मातृपितामही वृतं गोत्रद्वस्य कोणसगोत्रद्वस्य अलवेलमङ्गतारपदायीं वसुरूपीं तायारम्म रुद्रूपीणां कृष्णम्म आदिचुरूपीणाम् एतत् यजमानस्य पितृपितामहप्रभृतानां गोत्राणां काश्यपालगोत्राणां वेङ्कटेश्वरवसुरूपाणां काश्यपालगोत्राणां राघवेन्द्ररुद्रूपाणां काश्यपालगोत्राणां वीरय्य आदित्यरूपाणां मातृपितामहवृतं गोत्राणां पितामही प्रभृतं गोत्राणां काश्यपालगोत्राणां मल्लिकाम्बरुद्रूपीणां काश्यपालगोत्राणां रत्नम्म आदिचुरूपीणां मातृपितामहवृतं गोत्राणां
పోగునూరు గోత్రాన రామచంద్రశేఖర వసురూపాన సీతయ్య రుద్రూపాన మాణిక్యం ఆదిత్రూపాన సర్వే కారుణ్యాన ఏతత్ యజమానస్య పితృ పితామహ ప్రధానగోత్రవస్య ఇనకాలగోత్రవస్య వీరవెంకట సత్యనారాయణమూర్తి వసురూపాన ఇనకాలగోత్రాన మంగార రుద్రూపాన ఇనకాలగోత్రాన శేషయ్య ఆదిత్యరూపాన పితామహీ ఇనకాలగోత్రాన మహారాజపదాయి వసురూపి మాతామహీ మాతుః పితామహ మాతుః ప్రపితా మాతామహ మాతుః పితా మాతుః ప్రపితామహాన మాతామహ మాతుః పితామహ మాతుః ప్రపితామహ మాతామహీ మాతుః పితామహీ మాతుః ప్రపితాన గ్రంథశరగోత్రాన వెంకటేశ్వర వసురూపాన సపత్నీకం సూర్యపదాయ రంగనాయకమంద వసురూపీ గ్రంథశరగోత్రాన నాగయ్య సపత్నీకం నరసన్నమ రుద్రూపీన గ్రంథశరగోత్రాన సూరప్ప సపత్నీక శేషపదాయ ఆదిత్యరూపీన యజమానస్య పితృభ్రాతుః ఇనకాలగోత్రాన హనుమంతరో వసురూపాన యజమానస్య మాతృస్య గ్రంథశరగోత్రాన కృష్ణమూర్తి వసురూపాన గ్రంథశరగోత్రాన నాగ వెంకటరాజు వసురూపాన యజమానస్య మాతృస్య ఇక్ష్వాకుగోత్రాన లక్ష్మీ ప్రకాశరావు వసురూపాన యజ్ఞేశ్వరగోత్రాన బాలదుర్గం వసురూపిణ యజ్ఞేశ్వరగోత్రాన సీతారాం వసురూపాన యజ్ఞేశ్వరగోత్రాన సత్యవతి వసురూపి యజ్ఞేశ్వరగోత్రాన సూర్యార వసురూపాన యజ్ఞేశ్వరగోత్రాన సర్వే కారణం అందరూ లక్ష్మీనారాయణ వసురూపాన యజ్ఞేశ్వరగోత్రాన పద్మనాభ వసురూపాన ఇనకాలగోత్రాన లక్ష్మీ నరసింహ వసురూపాన ఇనకాలగోత్రాన సూర్యనారాయణ సపత్నీక లక్ష్మీకాంతమద వసురూపి ఇనకాలగోత్రాన సుబ్బారావు సపత్నీకం చంద్రవతి వసురూపి ఇనకాలగోత్రాన వనకం సపత్ని ముత్యాలు వసురూపాన ఇనకాలగోత్రాన సత్యనారాయణమూర్తి సపత్ని సుబ్బరావు వసురూపాన ఇనకాలగోత్రాన మంగార వసురూపాన సపత్నీకం సామ్రాజ్య వసురూపి ఇనకాలగోత్రాన శ్రీరంగాయన గీతలో గురు శ్రీరంగాలగోత్రాన వీరభద్ర అమ్మయ్యవారంగూర్ వసురూపాన ససురం గ్రంథశరగోత్రాన సావిత్రపదాయి వసురూపి ఏతత్ యజమానస్య పితృ పితామహ ప్రధానగోత్రాన ఫస్ట్ 3 డొప్పులు కోపనూరు గోత్రాన వెంకటేశ్వరరెడ్డి వసురూపాన అప్పిరెడ్డి ద్రూపాన నాగిరెడ్డి ఆదిరూపాన యజమానస్య భర్తుః నాగుడు గోత్రాన వెంకటరమణారెడ్డి వసురూపాన ససురో జాగాల గోత్రాన నారాయణరెడ్డి రుద్రూపాన ఏతత్ యజమానస్య పితృ పితామహ గోత్రవస్య షడ్మర్షణ గోత్రవస్య సుబ్బారామయ్య వసురూపాన పితామహ షడ్మర్షణ గోత్రవస్య సుబ్బయ్య రుద్రూపాన ఏతత్ యజమానస్య పితృ పితామహ ప్రధాన గోత్రాన సుపర్ణ సుబ్రహ్మణ్య గోత్రాన రాముడు వసురూపాన వెంకటయ్య రుద్రూపాన రామయ్య ఆదిత్యరూపాన పితామహి సుపర్ణగోత్రాన లచ్చవ వసురూపాన మాతామహ యజ్ఞేశ్వరగోత్రాన నీలయ్య సపత్నీకో నరసవ వసురూపీ యజమానస్య భ్రాతుః సుపర్ణసుబ్రహ్మణ్యగోత్రాన సుపర్ణసుగోత్రాన వేణు వసురూపాన యజమానస్య పితృభ్రాతుః యజ్ఞేశ్ సుపర్ణసుబ్రహ్మణ్యగోత్రాన పుల్లయ్య వసురూపాన ఇమానవనస్సుధాన ప్రవిత సుపర్ణసుగోత్రాన నాగభూషణ వసురూపాన ఇమానవనస్సుధానః ఏతత్ శ్వశురః యజ్ఞేశ్వరగోత్రాన దయ్య వసురూపాన వసురూపమానవనస్సుధానః ఏతత్ యజమానస్య పితృ పితా యజమానస్య పితుః జనకుల గోత్రవస్య స్వామినాయుడు వసురూపాన ఇమానవస్సుధానః జనకుల గోత్రాన రామారావు వసురూప ఇమానవస్సుధానః యజమానస్య మాతుః జనకుల గోత్రవస్య జగదమ్మ వసురూప ఇమానవస్సుధానః యజమానస్య జనకుల గోత్రాన అచ్చయ్య అచ్చమ్మ వసురూప ఇమానవస్సుధానః జనకుల గోత్రాన వెంకపదాయి ఆదిత్యుడు ఇమానవనస్సుధానః యజమానస్య జనకుల గోత్రోద్భవస్య వీర్రాజు వసురూపాన జనకుల గోత్రాన సుబ్బారావు రుద్రూపాన జనకుల గోత్రాన స్వామినాయుడు ఆదిత్యరూపాన మాతామహ మాతుః పితామహ యజ్ఞేశ్వరగోత్రాన పుట్టారమ్మ వసురూపీ యజమానస్య యజ్ఞేశ్వరగోత్రాన నాగేశ్వర వసురూపాన యజ్ఞేశ్వరగోత్రాన పోతరాజు వసురూపాన యజ్ఞేశ్వరగోత్రాన అప్పలరాజు వసురూపాన యజ్ఞేశ్వరగోత్రాన నాగభూషణం వసురూపాన యజమానస్య పితుః గంగాధర గోత్రాన నరసే వసురూపాన గంగాధర గోత్రాన ఇందయ్య రుద్రూపాన యజమానస్య మాతుః గంగాధర గోత్రాన రామపద వసురూపీ గంగాధర గోత్రాన కనకంబ వసురూపీ గంగాధర గోత్రాన మునపదాయ రుద్రూపీన మాతామహ యజ్ఞేశ్వర గోత్రాన మహేశయ్య సపత్ని ఎల్లపదాయ వసురూపీ యజ్ఞేశ్వర గోత్రాన రామయ్య సపత్ని ఎల్లమ్మ వసురూపీ యజమానస్య భ్రాతుః గంగాధర గోత్రాన సోమయ్య వసురూపాన యజమానస్య పితృభ్రాతుః గంగాధర గోత్రాన ముత్తయ్య వసురూపాన యజమానస్య మాతుః యజ్ఞేశ్వర గోత్రాన లచ్చయ్య వసురూపాన యజ్ఞేశ్వర గోత్రం బాలయ్య వసురూపాన సర్వే కారణం యజ్ఞేశ్వర గోత్రాన అచ్చయ్య వసురూపాన
यजमानस्य भगिनी यज्ञेश्वरगोत्राणां चन्द्रपदे वसुरूपी यज्ञेश्वरगोत्राणां मुत्तपदे वसुरूपी स्वामर्गोत्राणां इन्दम्म वसुरूपिणा स्वामर्गोत्राणां मैसपदे वसुरूपिणी स्वामर्गोत्राणां ईश्वरम वसुरूपिणा पालगारगोत्राणां पोषं वसुरूपाणां यज्ञेश्वरगोत्राणां कोटेशे वसुरूपाणां सर्वे कारुण्यानां यजमानस्य पितृपितामृतं गोत्रादिवस्य येनगलगोत्रस्य पूर्णचन्द्रो वसुरूपाणां दुर्गानायड रुद्रूपाणां गोपालकृष्ण आदित्यरूपाणां यजमानस्य पितामही प्रदं येनगलगोत्राणां द्रौपदी वसुरूपीं येनगलगोत्राणां लक्ष्मपद रुद्रूपीणा यज्ञेश्वर मातामह येनगलगोत्राणां वेङ्कटेश्वर वसुरूपाणां माधुः पितामही यज्ञेश्वरगोत्राणां जगत्र रुद्रूपाणां यज्ञेश्वरगोत्राणां पूर्णमदे रुद्रूपीं येनगलगोत्राणां लक्ष्मीगोत्र वसुरूपाणां येनगलगोत्राणां शिवरामकृष्णप्रसाद वसुरूपाणां येनगलगोत्राणां रामचन्द्र वसुरूपाणां सर्वे कारुण्यानां यजमानस्य पितृपितामृतगोत्रस्य फस्ट् मूडु भारतगोत्रस्य कृष्ण वसुरूपाणां पितामह केशवरुद्रूपाणां नारायण आदित्यरूपाणां मल्ली अंदुलोनि भारतगोत्रस्य सावित्री रुद्रूपीण मल्ली पक्कद अच्युतगोत्रस्य मुनवंडि रामुलु वसुरूपाणां सर्वे कारुण्य यजमानस्य ज्येष्ठपुरः भारतगोत्राणां नरसिंह वसुरूपाणां सर्वे कारुण्यानां नेक्स्ट वसिष्ठगोत्रस्य यजमानस्य पितृपितामहगोत्रस्य मंगराज वसुरूपाणां सत्यनाराज रुद्रूपाणां सर्वराज आदिरूपाणां हिमालयगमनेश्वरनमः वसिष्ठगोत्रस्य पर्वतवर्धने वसुरूपी हिमालयगमनेश्वरनमः यजमानस्य पितामही धनुर्जगोत्राणां अच्छपदायि वसुरूपी हिमालयगमनेश्वरनमः यजमानस्य भ्रातुः वसिष्ठगोत्रस्य भास्कराज वसुरूप्यां हिमालयगमनेश्वरनमः यजमानस्य पितृपितामहगोत्रस्य मातृपितामहगोत्रस्य सान्निध्यगोत्रस्य गोपालकृष्णमूर्ति सपत्नी लक्ष्मी सुन्दरपदायि वसुरूपी हिमालयगमनेश्वरनमः सान्निध्यगोत्राणां आदिशेष सपत्नी श्रीदेवपदायि रुद्रूपी हिमालयगमनेश्वरनमः यजमानस्य प्रपितानः सान्निध्यगोत्राणां कृष्णवदनो सपत्नी लक्ष्मीनसपदायि आदिर्हिमालयगमनेश्वरनमः मातामह मातुः पिता यज्ञेश्वरगोत्राणां वेङ्कटनारायण वसुरूपी हिमालयगमनेश्वरनः यज्ञेश्वरगोत्राणां सुन्दररामे रुद्रूपाणां यजमानस्य पितामही सान्निध्यगोत्राणां मातामही सान्निध्यगोत्राणां शान्तपदे वसुरूपी यजमानस्य भगिनी यज्ञेश्वरगोत्राणां श्यामलपदे वसुरूपी हिमालयगमनेश्वरनमः पितृपितामहगोत्रस्य मूडन्न पितृनंगने मళ్ళీ ముందుకు ముదుర్చే पितृपितामहगोत्रस्य बुधनुगोत्रस्य अंगट रामकृष्ण वसुरूपी हिमालयगमनेश्वरनमः कृष्ण रामकृष्ण वसुरूपाणां यजमानस्य पितामहः बुधनुगोत्राणां गंगप्प सपत्नी वेङ्कटलक्ष्मीपद रुद्रूपेण बुधनुगोत्राणां आदिनारायण आदित्यरूपाणां पेल्लकुलगोत्राणां मातामह मातुः पिता मातुप्रतिनं पेल्लकुलगोत्राणां रंगेशेट्टी सपत्नी राधा रुक्मिणपदायि वसुरूपाणां पेल्लकुलगोत्राणां गुरुस्वामी सपत्नी पेद्दशंकरपद रुद्रूपेण पेल्लकुलगोत्राणां वेङ्कटप्प सपत्नी चिन्नपदायि आदित्यरूपाणां हिमालयगमनेश्वरनमः यजमानस्य बुधनुगोत्राणां तिम्मयगुप्तानां सपत्नी सुबलक्ष्मीपदायि वसुरूपीं बुधनुगोत्राणां रवीन्द्रगुप्तानां सपत्नीको जयलक्ष्मीपदायि रुद्रूपीं बुधनुगोत्राणां रवीन्द्रगुप्तानां सपत्नी सरोजपदाय आदित्यरूपेण बुधनुगोत्राणां हरनाथगुप्तानां आदित्यरूपाणां वसुरूपी हिमालयगमनेश्वरनमः एतद् हरिषट्गोत्राणां पद्मावतपदायि वसुरूपी हिमालयगमनेश्वरनमः हरिषट्गोत्राणां रेणुगुण्ड सत्यनारायण वसुरूपाणां हरिषट्गोत्राणाम् अपर्णपदायि वसुरूपीं हिमालयगमनेश्वरनमः एतज्जमानस्य पितृपितामहप्रभृतां गोत्राणां मातृपितामहप्रभृतां गोत्राणां बुधनुगोत्राणां नरसिंहरेड्डी सपत्नीको मानम्म वसुरूपी हिमालयगमनेश्वरनमः बुधनुगोत्राणां गोपालरेड्डी सपत्नी रत्नपदायि रुद्री हिमालयगमनेश्वरनमः बुधनुगोत्राणां नरसिंहरेड्डी आदित्यपत्नी नरसिंहपदायि आदित्य हिमालयगमनेश्वरनमः कोत्सुदुर्गोत्राणां यजमानस्य पितृपितामहप्रभृतां गोत्रं मातृपितां गोत्रस्य कोत्सुदुर्गोत्रस्य अशोकपदायि सपत्नीको यज्ञपदे वसुरूपः कुत्सुबनुगोत्राणां चिन्नवीरन्न सपत्नीको वरमपदायि रुद्रीवनसुनः कुत्सुबनुगोत्राणां मल्लय्य सपत्नी कनकपदायि आदिर्हिमालयगमनेश्वरनमः वैद्रुतिगोत्राणां यजमानस्य मातामहः रामय्य सर्वेकारुण्यं हिमालयवसुनः वैद्रुतिगोत्राणां वीरय्य रुद्रूपाणां हिमालयवसुनः वैद्रुतिगोत्राणां हिमालयवसुनः वैद्रुतिगोत्राणां लक्ष्मपदायि वसुरूपी हिमालयगमनेश्वरनमः वैद्रुतिगोत्राणां रामकदायि वसुरूपी हिमालयगमनेश्वरनमः एतज्जमानस्य मातुः यज्ञेश्वरगोत्रां भद्रय्य वसुरूपो हिमालयगमनेश्वरनमः एतज्चर्मलगोत्राणां यजमानस्य ससुरः यज्ञेश्वरगोत्राणां नागेश्वर वसुरूपो हिमालयगमनेश्वरनमः एतज्जमानस्य पितृपितामहप्रभृतां गोत्रस्य यज्ञवल्लगोत्रस्य ब्रह्मप्रजापतिरेड्डी वसुरूपं फस्ट् नुंचि
वसुरु विमानसु नमः व्यञ्जमल्ल गोत्राणां वेङ्कटनारायण रुद्रपाणि विमानसु नमः व्यञ्जमल्ल गोत्राणां वेङ्कट सुब्बराजु विमानसु नमः यदामि व्यञ्जमल्ल गोत्राणां लक्ष्मीदामि वसुरु विमानसु नमः मातामह मातुः पिता गोत्राणां पुलिगुरु गोत्राणां सुब्बरडि वसुरु विमानसु नमः पुलिगुरु गोत्राणां नारायण रुद्रपाणि विमानसु नमः पुलिगुरु गोत्राणां सावित्र वसुरु विमानसु नमः पुलिगुरु गोत्राणां यल्लपदायि रुद्रूपी हिमालयगोत्राणेषु नमः व्यञ्जमल्ल गोत्राणां यजमानस्य पितृभ्रातृः वेङ्कटनरसिंहरेड्डी वसुरु विमानसु नमः व्यञ्जमल्ल गोत्राणां वासुदेवरेड्डी वसुरु विमानसु नमः व्यञ्जमल्ल गोत्राणां रवीन्द्रनाथ रेड्डी सपत्नीको राजल लीलावतपदे वसुरु विमानसु नमः यजमानस्य यज्ञेश्वर गोत्राणां विजयलक्ष्मद आदित्य विमानसु नमः वन्दल गोत्राणां श्रेयेषु चन्द्र गोविन्द वसुरु विमानसु नमः गुरु यज्ञेश्वर गोत्राणां दुर्गास्वामी वसुरु विमानगोत्राणेषु नमः एतजमास्य पितृपितामृतगोत्रस्य बन्धुलगोत्रस्य सुरेश चन्द्र गोविन्द वसुरु विमानगोत्राणेषु नमः अवितां बन्धुलगोत्रस्य गोविन्दरेड्डी वसुरु नमः बन्धुलगोत्रस्य रामगोविन्दरेड्डी आदित्य विमानगोत्राणेषु नमः एततो पितामहे बन्धुलगोत्रस्य सुबलक्ष्मदे वसुरु विमानसु नमः बन्धुलगोत्रस्य ओबलमपदाय ऋतुविमानसु नमः मातामह मधुपिता उदयलगोत्रस्य वेङ्कटेड्डी वसुरु विमानसु नमः उदयलगोत्रस्य लिङ्गारेड्डी रुद्रु विमानगोत्राणेषु नमः एतजमास्य व्रातुः बन्धुलगोत्रस्य सुदेश गोविन्द वसुरु विमानसु नमः उदयलगोत्रस्य आनन्दरेड्डी रुद्रु विमानगोत्राणेषु नमः रचनलगोत्रस्य पितृपितामहगोत्रस्य रविकुमार सपत्नीको वसुरुविमानसु नमः राचनलगोत्रस्य अंकम सपत्नीको वेङ्कमदेव रुद्रविमानसु नमः राचनलगोत्रस्य रमणे सपत्नीको मंगम आदित्यविमानसु नमः पेपलगोत्राणां वेङ्कटेश्वर वसुरुविमानसु नमः पेपलगोत्राणां सुब्बయ్య रुद्रविमानसु नमः पेपलगोत्राणां वेङ्कादित्यविमानसु नमः यजमानस्य पितामही पेपलगोत्रस्य रत्नपदयि वसुरुविमानसु नमः पेपलगोत्राणां शान्तमपदय रुद्रविमानसु नमः यजमानस्य पितृभ्रातृ राचनलगोत्रस्य बेनर्जी वसुरुविमानगोत्राणेषु नमः एतद्यजमानस्य पितृपितामहप्रथम मातृपितामहगोत्रं गोत्रस्य मुनुगोल गोत्रस्य मल्लारेड्डी सपत्नीको पद्मपति वसुरु विमानसु नमः मुनुगोल गोत्रस्य राजरेड्डी सपत्नीको वेङ्कपदाय रुद्रविमानगोत्रस्य नमः मुनुगोल गोत्रस्य रामरेड्डी सपत्नी यज्ञपदाय वसुरु विमानगोत्रस्य नमः यजमानस्य मातामह यज्ञेश्वर गोत्र शिवारेड्डी सपत्नी लक्ष्मपदाय वसुरु विमानसु नमः सर्वे कारुण्यन यज्ञेश्वर गोत्र मुनुगोल गोत्राणां वेङ्कटेश्वररेड्डी वसुरु विमानसु नमः यज्ञेश्वर गोत्राणां मुनुगोल गोत्राणां सुजातापदाय वसुरु विमानसु नमः मुनुगोल गोत्राणां बुच्चारेड्डी वसुरु विमानसु नमः मुनुगोल गोत्राणां रामरेड्डी रुद्रविमानसु नमः यजमानस्य यज्ञेश्वर गोत्राणां अल्वेल वसुरु विमानसु नमः यजमानस्य मुनुगोल गोत्रस्य इन्द्रसेनरेड्डी वसुरु विमानगोत्राणेषु नमः भारत यजमानस्य पितृपितामहप्रथम मातृपितामहगोत्रस्य कौण्डिन्य गोत्रस्य सूर्यनारायणमूर्ति सपत्नीको भास्करपदाय वसुरु विमानसु नमः कौण्डिन्य गोत्राणां सीतारामయ్య सपत्नीको मंगपदाय रुद्रविमानसु नमः कौण्डिन्य गोत्राणां दीक्षितृ सपत्नी यज्ञपद आदित्य विमानसु नमः एतद्यजमानस्य भर्तुः भारतगोत्रस्य कला वेङ्कटसत्य विश्वनागर वसुरु विमानसु नमः भारतगोत्रस्य यजमानस्य ससुरः लक्ष्मणमूर्ति सपत्नी पारमेश्वर वसुरु विमानसु नमः यज्ञेश्वर गोत्राणां शिवानन्दमूर्ति वसुरु विमानगोत्राणेषु नमः एतद्यजमानस्य पितृपितामहगोत्रस्य चरुकनल गोत्रस्य सूर्यप्रकाशराव वसुरु विमानसु नमः चरुकनल गोत्रस्य अप्पार वसुरु विमानसु नमः चरुकनल गोत्रस्य राजु विमानसु नमः पितामही प्रथम चरुकनल गोत्रस्य नागरत्न रुद्र विमानसु नमः चरुकनल गोत्रस्य रत्नम आदित्य विमानगोत्राणेषु नमः एतत् पिता मातामही मातुः पितामातुः प्रथम पौडिपल्लिगोत्राणां सीतारामराजो वसुरु विमानसु नमः पौडिपल्लिगोत्राणां वेङ्कटरङ्गानायुडु रुद्रविमानसु नमः प्रभृतनो पौडिपल्लिगोत्राणां यज्ञेश्वर आदित्य विमानसु नमः मातामही मातुः पितामही पौडिपल्लिगोत्राणां अम्मनी वसुरु विमानसु नमः पौडिपल्लिगोत्राणां मंगताय रुद्रविमानसु नमः एतत् यजमानस्य मातृभगिनी पौडिपल्लिगोत्रस्य पुष्परागवेन वसुरु विमानसु नमः पौडिपल्लिगोत्राणां मंगताय वसुरु विमानसु नमः पौडिपल्लिगोत्राणां भानु वसुरु विमानगोत्राणेषु नमः भारतगोत्राणां गुरुं कुलसुंदरी वसुरु विमानसु नमः पौडिपल्लिगोत्राणां वीरवेङ्कट नागेश्वर वसुरु विमानसु नमः पौडिपल्लिगोत्राणां ब्रह्महे वसुरु विमानगोत्राणेषु नमः यजमानस्य पितृपितामहगोत्रस्य कौण्डिन्यगोत्रस्य रामकोटेश्वर वसुरु विमानसु नमः पितामह कौण्डिन्यगोत्राणां सौम्यरुद्र विमानसु नमः कौण्डिन्यगोत्राणां रामस्वामी आदित्य विमानगोत्राणेषु नमः यजमानस्य मातृपितामहगोत्रस्य कौण्डिन्यगोत्रस्य वीरम वसुरु विमानसु नमः कौण्डिन्यगोत्रस्य आदम रुद्र विमानः कौण्डिन्यगोत्रस्य यज्ञपद आदित्य विमानगोत्राणेषु नमः यजमानस्य भर्तुः यजमानस्य ससुरः यज्ञेश्वर गोत्राणां शनिराघवయ్య सपत्नी अन्नपूर्णपदे वसुरु विमानगोत्रस्य नमः यज्ञेश्वर गोत्राणां गंगయ్య वसुरु विमानसु नमः यज्ञेश्वर गोत्राणां एंकम वसुरूपी विमानसु यज्ञेश्वर गोत्राणां सुंदरम वसुरु विमानसु यज्ञेश्वर गोत्राणां बैराग्नि वसुरु विमानगोत्राणेषु नमः
एतद्यजमानस्य पितृपितामृतगोत्रस्य नागुलगोत्रस्य सूर्यनेनमूर्तिवसुरविमनस्तु नमः नागुलगोत्राण रामरुद्रविमनस्तु नमः नागुलगोत्राण एरकय्य आदित्रिविमनस्तु नमः दाहेन नागुलगोत्राण बंगारवसुरविमनस्तु नमः मातामह मातुःपिताः यज्ञेश्वरगोत्राण लक्ष्मणवसुरविमनो नमः यज्ञेश्वरगोत्राण अपस्वामी रुद्रविमनस्तु नमः मातामही यज्ञेश्वरगोत्राण पैडितलवसुरविमनस्तु नमः यज्ञेश्वरगोत्राण चन्नमुलो रुद्रविमलोकस्तु नमः स्वसुरः नागुलगोत्राण तिरुपतिवसुरविमनस्तु नमः गुरुः यज्ञेश्वरगोत्राण सिद्धपराजु योगेन्द्रवसुरविमनस्तु नमः एतद्यजमानस्य पितुः रघुकुलगोत्राण सूर्यनारायण सपत्नीको अप्पायम्म वसुरविमनस्तु नमः रघुकुलगोत्राण आदिनारायण सपत्नीको नन्नम रुद्रविमनस्तु नमः रघुकुलगोत्राण रामाञ्जम्म सूर्यनारायण सपत्नीको रामाञ्जम्म वसुरविमनस्तु नमः यजमानस्य भर्तु रघुकुलगोत्राण प्रसाद वसुरविमनस्तु नमः रघुकुलगोत्राण विनय कुमार वसुरविमनस्तु नमः यज्ञेश्वरगोत्राण गुरुगोलु वसुरविमनस्तु नमः रघुकुलगोत्राण अन्नपूर्णपदय वसुरविमनस्तु नमः यज्ञेश्वरगोत्राण शंकर वसुरविमनस्तु नमः यज्ञेश्वरगोत्राण పెద్దదుర్గయ్య వసురూప ఇమానోగమనస్సుధన యజ్ఞేశ్వరగోత్రాణ అప్పయమ్మ వసురూప ఇమానోగమనస్సుధన యజ్ఞేశ్వరగోత్రాణ రామకృష్ణ వసురూప ఇమానోగమనస్సుధన యజ్ఞేశ్వరగోత్రాణ సరోజ వసురూప ఇమానోగమనస్సుధన యజ్ఞేశ్వరగోత్రాణ పెండర వసురూప ఇమానోగమనస్సుధన యజ్ఞేశ్వరగోత్రాణ భీష్మాచర్ల వసురూప ఇమానోగమనస్సుధన యజ్ఞేశ్వరగోత్రాణ సీతమద వసురూప ఇమానోగమనస్సుధన యజ్ఞేశ్వరగోత్రాణ సీతన్న రుద్రూప ఇమానోగమనస్సుధన యజ్ఞేశ్వరగోత్రాణ సుమ్నమ్మ రుద్రూప ఇమానోగమనస్సుధన యజ్ఞేశ్వరగోత్రాణ అప్పయమ్మ ఆదిరూప ఇమానోగమనస్సుధన నమః రఘుకులగోత్రాణ దుర్గయ్య వసురూప ఇమానోగమనస్సుధన రఘుకులగోత్రాణ రామంజమ్మ వసురూప ఇమానోగమనస్సుధన सर्वे कारुण्य रघुकुलगोत्राण नरसिंहर वसुरविमनस्तु नमः रघुकुलगोत्राण राजेश्वर वसुरविमनस्तु नमः यज्ञेश्वर रघुकुलगोत्राण नौकायम्म वसुरविमनस्तु नमः रघुकुलगोत्राण चंद्रम्म वसुरविमनस्तु नमः रघुकुलगोत्राण वेंकटेश्वर वसुरविमनस्तु नमः रघुकुलगोत्राण नारायण वसुरविमनस्तु नमः रघुकुलगोत्राण रामयम्म वसुरविमनस्तु नमः पितृगोत्र गोत्रस्य पौडबलगोत्रस्य चट्टय वसुरविमनस्तु नमः पौडबलगोत्रस्य मालेकरुद्रविमनस्तु नमः पौडबलगोत्रस्य रामस्वामिरुद्रविमनस्तु नमः एतत् मातुः पौडबलगोत्रस्य वीरवसुरविमनः पौडबलगोत्रस्य चिट्टम्म रुद्रविमनस्तु नमः पितृभ्रातुः पौडबलगोत्रस्य भास्कर वसुरविमनः पौडबलगोत्रस्य यजमानस्य पितृभ्रातुः कृष्णर वसुरविमनस्तु नमः पितृभ्रातुः पौडबलगोत्रस्य रामरो वसुरविमनस्तु नमः यजमानस्य मातृभगिन्याः पौडबलगोत्रस्य शुकन्द्र वसुरविमनस्तु नमः पौडबलगोत्रस्य नागवनपदयीं वसुरूपीं हिमालोकप्रणयस्तु नमः यजमानस्य नमः चन्द्रमहर्षिगोत्रस्य नारायणरुद्रविमनस्तु नमः यजमानस्य माधवः चन्द्रमहर्षिगोत्रस्य अनुसूयपदायं वसुविमनस्तु नमः चन्द्रमहर्षिगोत्रस्य नसपदय रुद्रविमनस्तु नमः भारतगोत्रस्य यजमानस्य सुतुरः कृष्ण वसुविमनस्तु नमः यजमानस्य पितृपितामहगोत्रस्य आद्रेशगोत्रस्य वेंकटेश्वर वसुविमनस्तु नमः आद्रेशगोत्रस्य नरसिंहरुद्रविमनस्तु नमः आद्रेशगोत्रस्य मातुः नागेश्वर वसुविमनस्तु नमः आद्रेशगोत्रस्य पितामही सीतारुद्रविमनस्तु नमः मातामह यज्ञेश्वरगोत्राण लक्ष्मయ్య सपत्नी एलवार वसुविमनस्तु नमः मातुः नारायणगोत्राण वेंकटेश्वर वसुविमनस्तु नमः भगिनी आद्रेशगोत्रस्य दुर्गा भवानी वसुविमनस्तु नमः यजमानस्य मातुलस्य यज्ञेश्वरगोत्राण सरस्वती वसुविमनस्तु नमः मातृभगिन्याः यज्ञेश्वरगोत्राण भानुमतिपदयं वसुविमनस्तु नमः मातृभगिन्याः यज्ञेश्वरगोत्राण रामकुमारपदयं वसुरूपीमानस्य नमः यजमानस्य सुरः मार्कण्डेयगोत्रस्य दाने वसुरूपीमानस्य मार्कण्डेयगोत्रस्य सीतामलक्षदं वसुरूपी हिमालयगोत्रस्य नमः यजमानस्य पितृपितामह प्रथम मातृपितामह गोत्रस्य तेंगलगोत्रस्य राधाकृष्ण सपत्नीको महालक्ष्मदं वसुरूपीमानस्य नमः तेंगलगोत्रस्य श्रीनिवास सपत्नीको पुष्पवदं रुद्रविमनस्तु नमः तेंगलगोत्रस्य वीरय सपत्नीको शेषम आदित्यविमनस्य नमः यजमानस्य यज्ञेश्वरगोत्राण सर्वे कारुण्य वीरवेंकट भागंडे सत्यनारायण वसुरूपीमानस्य नमः नारायण वसुरूपाण नारायणगोत्रस्य सुब्बर वसुरूपीमानस्य नमः पौडबलगोत्राण लावण्य प्रभवती वसुरूपीमानस्य नमः पौडबलगोत्राण शिवरामकृष्ण वसुरूप हिमालयगोप्रणयस्तु नमः पालाकुगोत्राण कृष्णमूर्ति वसुरूपीमानस्तु नमः पालागोत्राण नागण रुद्रविमनस्तु नमः पालागोत्राण तिम्मनाद्रविमनस्तु नमः पितामहे पालागोत्राण नागपद वसुरूपीमानस्तु नमः पालागोत्राण लक्ष्मण रुद्रविमनस्तु नमः मातामह पालागोत्राण नारायण वसुरूपीमानस्तु नमः पालागोत्राण यज्ञेश्वरगोत्राण बालन रुद्रविमनस्तु नमः यजमानस्य पालागोत्राण वेंकटम्म वसुरूपीमानस्तु नमः एततो यजमानस्य पितामहवृदाः सनातनगोत्रस्य रमय रुद्रविमनस्तु नमः सनातनगोत्रस्य मल्लय रुद्रविमनस्तु नमः माधवः सनातनगोत्रस्य बालामणि वसुरूपीमानस्तु नमः सनातनगोत्रस्य कौशल रुद्रविमनस्तु नमः प्रगन्नः सनातनगोत्रस्य ईश्वरम् आदिरूपीमानस्तु नमः
मातामह मातुःपितः काश्यपऋषिगोत्राणां सायिलु वसुरूपिणः सुनः माश्यपऋषिगोत्राणां रामरुद्रविमानकस्वधर्मः कश्यपऋषिगोत्राणां वेङ्कटस्य वसुरूपिणः सुनः कश्यपऋषिगोत्राणां वेङ्कटलक्ष्मणरुद्रविमानकस्वधर्मः तसुतुरः सारगऋषिगोत्रस्य रामचन्द्रः वसुरूपिमानकस्वधानमः यदयजमानस्य पितृपितामहगोत्रस्य ग्रन्थशिलगोत्रस्य लक्ष्मीनारायणवसुरूपिमानकस्वधर्मः ग्रन्थशिलगोत्रस्य सत्यरुद्रविमानकस्वधर्मः ग्रन्थशिलगोत्रस्य सीतयादुर्विमानकस्वधर्मः एतत् मातुः ग्रन्थशिलगोत्रस्य गन्धेशिलगोत्रस्य वीरलक्ष्मणवसुरूपिमानकस्वधर्मः गन्धेशिलगोत्रस्य राजमरुद्रविमानः गन्धेशिलगोत्रस्य रायलकम्मरुद्रवीम् आदित्रुविमानकस्वधर्मः मातामह मातुःपितामह वेणुकुलगोत्राणां नरसन् वीरन्न सपत्न्यानन्दलक्ष्मी वसुरूपिमानकस्वधर्मः वेणुकुलगोत्राणां गुण्य सपत्नी मल्लिकापदे रुद्रविमानकस्वधर्मः मातुलस्य वेणुकुलगोत्राणां नरसन्नचारि वसुरूपिमानकस्वधर्मः वेणुकुलगोत्राणां नरसन्न चन्द्रमा रुद्रविमानकस्वधर्मः यज्ञेशगोत्राणां ज्येष्ठपद वसुरूपिमानकस्वधर्मः सुसुरो सर्वेकारुण्येन यज्ञेशगोत्राणां धनलक्षपदायीं वसुरूपिमानकस्वधर्मः यज्ञेशगोत्राणां अनुसूर्यपदायीं वसुरूपिमानकस्वधर्मः यज्ञेशगोत्राणां पारिजातं वसुरूपिमानकस्वधर्मः ससुरः शलकुलगोत्रस्य अङ्गय वसुरूपिमानकस्वधर्मः शानुकुलगोत्रस्य नन्दं वसुरूपिमानकस्वधर्मः शानुकुलगोत्रस्य सुशील वसुरूपिमानकस्वधर्मः एतजमास पितृपितामहः मातृपितामहगोत्रस्य कुरुबलगोत्रस्य नरसिंहरो सपत्नीको मंगदायर वसुरूपिमानकस्वधर्मः कुरुबलगोत्राणां कोटय सपत्नी बापमो रुद्रविमानकस्वधर्मः कुरुबलगोत्राणां नरसय सपत्नी नागम आदिर्विमानकस्वधर्मः यजमानस्य चिलकुडिगोत्राणां चैतन्य वसुरूपिमानकस्वधर्मः एततो यजमानस्य पितृभागो कुरुबलगोत्राणां चलमय वसुरूपिमानकस्वधर्मः एततो भगिनी यजमानस्य भगिनी आच्युतगोत्रस्य सीतारामपदायीं वसुरूपिमानकस्वधर्मः माधुरस्य यजमानस्य विघ्नेश्वरगोत्राणां लक्ष्मय वसुरूपिमानकस्वधर्मः चिलकुडिगोत्राणां तिरुपतम्मा वसुरूपिमानकस्वधर्मः चिलकुडिगोत्राणां नागे वसुरूपिमानकस्वधर्मः वसुनिलगोत्राणां लक्ष्मय वसुरूपिमानकस्वधर्मः वसुनिलगोत्राणां अप्पय वसुरूपिमानकस्वधर्मः पोगुनिलगोत्राणां वीरम वसुरूपिमानकस्वधर्मः पोगुनिलगोत्राणां रामय्य वसुरूपिमानकस्वधर्मः पोगुनिलगोत्राणां महालक्ष्मी वसुरूपिमानकस्वधर्मः ग्रन्थशिलगोत्रस्य यजमानस्य पितृपितामहगोत्रस्य ग्रन्थशिलगोत्रस्य रामसुब्बराय वसुरूपिमानकस्वधर्मः ग्रन्थशिलगोत्रस्य सुब्बराय वसुरूपिमानकस्वधर्मः ग्रन्थशिलगोत्रस्य कोटयगुप्तादिर्विमानकस्वधर्मः एतत् मातुः ग्रन्थशिलगोत्रस्य सत्यवती वसुरूपिमानकस्वधर्मः ग्रन्थशिलगोत्रस्य सुब्बम्म रुद्रविमानकस्वधर्मः यजमानस्य भ्रातुः ग्रन्थशिलगोत्रस्य गोपालकृष्णमूर्ति वसुरूपिमानकस्वधर्मः यजमानस्य पितृपितामहगोत्रस्य यजमानस्य मिद्दट्टुकरं गोत्रस्य रेड्डपरडि वसुरूपिमानकस्वधर्मः मिद्दट्टुकरं गोत्रस्य पाविरुद्रविमानकस्वधर्मः मिद्दट्टुकरं गोत्रस्य नागुलं वसुरूपिमानकस्वधर्मः टेका गोत्रस्य चिन्नपरडि वसुरूपिमानकस्वधर्मः टेका गोत्रस्य सुभद्रपदे वसुरूपिमानकस्वधर्मः भ्रातुः मिद्दट्टुकरं गोत्रस्य सन्तोषरेड्डी वसुरूपिमानकस्वधर्मः टेका गोत्रस्य रामचन्द्ररेड्डी वसुरूपिमानकस्वधर्मः टेका गोत्रस्य मधुसूदन रेड्डी आदि वसुरूपिमानकस्वधर्मः एतज्जनस्य पितृपितामहगोत्रोद्भवस्य फस्ट् जन कौशिकगोत्रस्य वेङ्कटराधाकृष्णमूर्ति वसुरूपिमानकस्वधर्मः कौशिकगोत्रस्य नरसिंहमूर्ति रघुवीरस्वधर्मः वेङ्कटकौशिकगोत्रस्य चन्नसर्वेश्वरमूर्ति आदिर्विमानकस्वधर्मः एतत् मातृपितामहगोत्रस्य कौशिकगोत्रस्य सूर्यकान्त वसुरूपिमानकस्वधर्मः कौशिकगोत्रस्य अन्नपूर्णा रुद्रविमानकस्वधर्मः कौशिकगोत्रस्य यज्ञपदे आदिर्विमानकस्वधर्मः हरतजगोत्रध्वस्य नरसिंहपदे वसुरूपिमानकस्वधर्मः यजमानस्य पितृभ्रातुः कौशिकगोत्रध्वस्य विश्वनाथो वसुरूपिमानकस्वधर्मः कौशिकगोत्रस्य सूर्यनारायण वसुरूपिमानकस्वधर्मः हरतजगोत्रध्वस्य यज्ञेशगोत्र अप्पक्क वसुरूपिमानकस्वधर्मः यज्ञेश मातृभगिन्याः यज्ञेशगोत्राणां सौरण्यम्म वसुरूपिमानकस्वधर्मः मातृभगिन्याः यज्ञेशगोत्राणां नरसिंहपदे वसुरूपिमानकस्वधर्मः हरतजगोत्राणां भावको राममोहन वसुरूपिमानकस्वधर्मः श्रीवत्सगोत्राणां हरिगोपाल वसुरूपिमानकस्वधर्मः श्रीवत्सगोत्राणां बालम वसुरूपिमानकस्वधर्मः यज्ञेशगोत्राणां श्रीवत्सगोत्राणां वेणुगोपाल वसुरूपिमानकस्वधर्मः यजमानस्य पितृपितामहगोत्रस्य वेलिशलगोत्रध्वस्य अप्पय्य वसुरूपिमानकस्वधर्मः वेलिशलगोत्र पापय्य रुद्रविमानकस्वधर्मः एतत् मातुः वेलिशलगोत्राणां सौभाग्यं वसुरूपिमानकस्वधर्मः वेलिशलगोत्राणां नसमोदं रुद्रविमानकस्वधर्मः यजमानस्य भर्तुः विश्वावसुगोत्राणां साईकुमार वसुरूपिमानकस्वधर्मः यजमानस्य सुतुरः विश्वावसुगोत्राणां अप्पलराव वसुरूपिमानकः विश्वावसुगोत्राणां वेङ्कटसुब्बाराव वसुरूपिमानकस्वधर्मः विश्वावसुगोत्राणां केशवतायर वसुरूपिमानकस्वधर्मः विश्वासगोत्राणां पिरन्देवी वसुरूपिमानकस्वधर्मः एतत् यजमानस्य पितृपितामहगोत्रस्य वल्लुट्लगोत्रस्य क्रांतिकुमार वसुरूपिमानकस्वधर्मः वल्लुट्लगोत्रस्य राममूर्ति रुद्रविमानकस्वधर्मः वल्लुट्लगोत्रस्य वेङ्कटसुब्बय्य आदिर्विमानकस्वधर्मः पितामहवर्धनः वल्लुट्लगोत्रस्य भावनपदायं रुद्रविमानकस्वधर्मः वल्लुट्लगोत्रस्य द्रौपदम् आदित्यविमानकस्वधर्मः अच्युतगोत्रस्य वेङ्कटेश्वर वसुरूपिमानकस्वधर्मः यजमानस्य
पितृभ्रातुः वल्लट्लगोत्रस्य वेङ्कटराजेन्द्रप्रसादरूपे मनस्वनः पितृभ्रातुः वल्लट्लगोत्रस्य वेङ्कटेश्वर वसुरूपविमानगमनस्य दानवः एतजमस्य पितृपितामह प्रथम मातृगोत्रस्य चित्रवसु ब्रह्मर्षिगोत्रस्य अपार सपत्नी वरलक्ष्मी वसुरूपे मनस्वनः चित्रवसु गोत्रस्य वीरभद्राचार्य सपत्नी अन्नपूर्ण रुद्रमी मनस्वनः चित्रवसु गोत्रस्य एर्रव सपत्नी को पार्वतमुदय आदिर्विमानकसुधनः देशऋषिगोत्रस्य माणिक्यपदय मसुरविमानसुनः देशऋषिगोत्रस्य सुन्दरपदे वसुरविमानगमनस्य दानवः एतदेवस्य पुण्यश्रीगोत्रस्य पितृपितामहः परपितामहः मातृपितामहगोत्रस्य नसै वसुरविमानसुनः बुच्चे रुद्रविमानसुनः मल्ले आदिर्विमानसुनः मातृपितामहगोत्रस्य पुण्यश्रीगोत्रस्य नारायणं वसुरविमानसुनः पुण्यश्रीगोत्रस्य मल्लपदाय रुद्रविमानसुधनः मातृन्यः विघ्नेश्वरगोत्र एल्ले वसुरूपं सपत्नी एल्ले वसुरविमानसुधनः हरिवासुभ्रातुः पुण्यश्रीगोत्रस्य पुरुषरामुल वसुरविमानः पुण्यश्रीगोत्रस्य एल्लेश रुद्रविमानः पुण्यश्रीगोत्रस्य जम्बय्य वसुरूपविमानसुनः पुण्यश्रीगोत्रस्य जगदीशस्वामी वसुरविमानसुनः हरिवास्य पितृभ्रातुः पुण्यश्रीगोत्रस्य सागिरि वसुरविमानः हरिवास्य मातृभ्रातुः यज्ञेश्वरगोत्र वीरवसुरविमानसुधनः एतद् ससुरः यज्ञेश्वरगोत्र महेशम वसुरविमानसुधनः भावको यज्ञेश्वरोत्र मल्ले वसुरविमानसुधनः एतद् ससुरः यज्ञेश्वरगोत्रः शंकरय सपत्नी बुच्चं वसुरविमानसुधनः यज्ञेश्वरगोत्रः शौडि वसुरविमानसुधनः गुरु मोहनराव वसुरविमानगमनस्य एतद् पितृपितामहगोत्रस्य पशुनलगोत्रस्य गोपदरेड्डी वसुरविमानसुनः पशुनलगोत्रः बुल्रेड्डी रुद्रविमानसुधनः एतद् पितामही पशुनलगोत्रस्य सिद्धव आदित्यविमानगमनसुधनः एतद् पितृपितामहगोत्रस्य ऊरु सिरिमल्लिगोत्र उग्गी सिरिमल्लिगोत्रस्य कृष्णार्जुनराव वसुरविमानसुनः उग्गु सिरिमल्लिगोत्रस्य वेङ्कय रुद्रविमानसुनः उग्गु सिरिमल्लिगोत्रस्य रत्तम्म आदित्यविमानसुनः कटिक सिरिमल्लिगोत्रस्य रामಯ್య सपत्नी सावित्रम्మ वसुरविमानगमनस्य दानवः एतज्जनस्य पितुः भृगुमहर्षिगोत्रस्य सत्यं वसुरविमानसुनः भृगुमहर्षिगोत्रस्य सुभद्रपदयी वसुरविमानगमनस्य यजमानस्य ससुरः शान्यमहर्षिगोत्रस्य शाम्बशिखर सपत्नी सत्यपदे वसुरविमानगमनस्य दानवः एतज्जनस्य पितृपितामहगोत्र मातृगोत्रस्य अगस्त्यमहामुनिगोत्रस्य सुन्दरमूर्ति वसुरविमानसुनः अगस्त्यमुनिगोत्रस्य सुब्रह्मण्य रुद्रविमानसुनः अगस्त्यमुनिगोत्रस्य सुन्दरमाणिक्यपदे वसुरूपविमानसुनः अगस्त्यमुनिगोत्रस्य विशलक्षपदायी रुद्रूपविमानगमनस्य दानवः कटिक यज्ञेश्वरगोत्रः वेङ्कटरामाराव वसुरूपविमानसुनः यज्ञेश्वरगोत्रः महालक्ष्मी वसुरविमानस्य दानवः अगस्त्यमुनिगोत्रस्य सत्यकुमार वसुरविमानस्य अगस्त्यमहागोत्रस्य दुरस्वामिनाडि वसुरविमानस्य अगस्त्यमुनिगोत्रस्य पट्टाभिराम वसुरविमानस्य मातृभगिनी यज्ञेश्वरगोत्रं भद्रवतपदयी वसुरविमानस्य यज्ञेश्वरगोत्रः जानकपदयी वसुरविमानस्य ससुरः पैडिबलगोत्रः सुब्बाराव वसुरविमानस्य पैडिबलगोत्रः नारायण वसुरविमानस्य पैडिबलगोत्रः भावको नस्मर वसुरविमानस्य दानवः एतज्जनस्य पितृपितामहगोत्रस्य यजमानस्य परम्बैनगोत्रस्य वेङ्कटेश्वर वसुरविमानस्य परम्बैनगोत्रस्य मुत्ते रुद्रविमानगमनस्य परम्बैनगोत्रस्य पाण्डय्य आदित्यविमानगमनस्य धर्मः एतत् पितामहीं परम्बैनगोत्रस्य दूलपदयीं रुद्रविमानस्य परम्बैनगोत्रस्य लक्ष्मण आदित्यविमानस्य पितामही प्रपितामहीन माता मातुपितानः मूढकटगोत्रः तम्मय्य सपत्नी कत्तपदयी वसुरविमानस्य मूढगोत्रः भद्रय्य सपत्नी बुच्चपदयी रुद्रविमानगमनस्य दानवः एतद् यजमानस्य पितृपितामहगोत्रस्य नावलगोत्रस्य वेङ्कटस्वामी वसुरविमानस्य नावलगोत्रस्य अप्पलस्वामी रुद्रविमानस्य नावलगोत्रस्य अप्पन्न आदिर्विमानस्य नावलगोत्रस्य बङ्गारमादिर्विमानस्य यजमानस्य नावलगोत्र आत्मपत्न्यः नावलगोत्रस्य वेङ्कटजगदेश्वरी वसुरविमानस्य कुर्मः यजमानस्य भर्तुः नावलगोत्रः श्रीनिवासराव वसुरविमानस्य यजमानस्य भ्रातुः पितृभ्रातुः नावलगोत्रस्य सिंहाचलं वसुरविमानस्य पितृभ्रातुः नावलगोत्रः सत्यनारायण वसुरविमानस्य यज्ञेश्वर यजमानस्य पितृभ्रातुः नावलगोत्रस्य अपार वसुरविमानस्य यजमानस्य भगिनी नावलगोत्रस्य चिट्टपदयी वसुरविमानस्य नावलगोत्र यज्ञेश्वरगोत्रः ईश्वरपदयी रुद्रविमानगमनस्य दानवः एतद् यजमानस्य नावलगोत्रस्य अप्पलस्वामी सपत्नीकं बङ्गारपदे वसुरविमानस्य नावलगोत्रः सिंहाचलं सपत्नी लक्ष्मी रुद्रविमानस्य यज्ञेश्वरगोत्रः वेङ्कटस्वामी वसुरविमानस्य सर्वे कारण नावलगोत्रः भाग्यलक्ष्मी वेङ्कटस्वामी सपत्नीकं भाग्यलक्ष्मी वसुरविमानस्य कुर्मः यज्ञेश्वरगोत्रः अप्पार सपत्नीकं कनकपदयी लक्ष्मपदयी वसुरविमानस्य यज्ञेश्वरगोत्रः गायत्रपदयी वसुरविमानस्य यज्ञेश्वरगोत्रः
नागेश्वर वसुरूपिमनसुधा नमः सर्वे कर्माणवस्तु नमः यजमानस्य पितृपितामहगोत्रस्य पौडिबलगोत्रस्य राधाकृष्णराव वसुरूपिमनसुनः पितामहं पौडिबलगोत्रस्य वेङ्कटसुब्बैरुद्रपिमनसुनः पौडिबलगोत्रस्य श्रीरामन आदित्युरुविमानगोत्रस्य एतत् पितामहि पौडिबलगोत्रस्य वरलक्ष्मी वसुरूपिमनसुनः पौडिबलगोत्रस्य पुण्यमरुद्रपिमनसुनः मातामह यज्ञेश्वरगोत्राणां सुब्बार वसुरूपि सपत्नीको कृष्णवती वसुरूपिमनसुनः धर्मः पितृभ्रातुः पौडिबलगोत्राणां केशवर वसुरूपिमनः यदा पितृभ्रातुः पौडिबलगोत्राणां रामशेषय वसुरूपिमनसुनः पितृभ्रातुः पौडिबलगोत्राणां नारायण वसुरूपिमनः पितृभ्रातुः पौडिबलगोत्राणां रुद्रमादेवी वसुरूपिमनसुनः धर्मः मातुलस्य यज्ञेश्वरगोत्राणां ज्योति वसुरूपिमनसुनः धर्मः मातृभगिन्याः यज्ञेश्वरगोत्राणां रत्नम वसुरूपिमनसुनः सर्वे कारुण्यानां यजमानस्य यज्ञेश्वरगोत्राणां अन्न काशी अन्नपूर्णपदे वसुरूपिमनः यज्ञेश्वरगोत्राणां कृष्णर वसुरूपिमनसुनः यज्ञेश्वरगोत्राणां नरसिंहराव वसुरूपिमनसुनः यज्ञेश्वरगोत्राणां मधुबाबु वसुरूपिमनसुनः यज्ञेश्वरगोत्राणां नागभूषण वसुरूपिमनसुनः यज्ञेश्वरगोत्राणां सत्तमम वसुरूपिमनसुनः यज्ञेश्वरगोत्राणां शशिरेख वसुरूपिमनसुनः यज्ञेश्वरगोत्राणां विश्वनाथ वसुरूपिमनसुनः यज्ञेश्वरगोत्राणां पार्दशारदति वसुरूपमिमानगोत्रनः एतजमानस्य पितृपितामहः गोत्राणः नारायणगोत्रध्वस्य आदिनारायण वसुरूपिमनः पितामहः नारायणगोत्रस्य पुल्य रुद्रपिमानस्य धर्मः एतत् मातुः यज्ञेश्वर पितामही यज्ञेश्वर नारायणगोत्रस्य लक्ष्मण वसुरूपिमनसुनः मातामह भरणीगोत्रस्य लिङ्गन्न सपत्नी शेषमः वसुरूपिमनसुनः दानमः एतजमानस्य पितृपितामहः मातृपितामहगोत्रस्य दासनगोत्रस्य पूर्णचन्द्रराव सपत्नीको सपत्नी अनुसूपद वसुरूपिमनसुनः दासनगोत्रस्य मल्लिकार्जुन सपत्नीको पुष्पवतपदं रुद्रपिमनसुनः दासनगोत्रस्य सोमय्य सपत्नी आदम वसुरूपिमनसुनः मातामही पैडिबलगोत्रस्य रामकोटय्य वसुरूपिमनसुनः धर्मः पैडिबल सपत्नीको लक्ष्मणस्म वसुरूपिमनसुनः भ्रातुः दासनगोत्रस्य मल्लिकार्जुन वसुरूपिमनसुनः यजमानस्य मातुलस्य नल्लपल्ली राजेन्द्रप्रसाद वसुरूपिमनसुनः धर्मः अच्युतगोत्र मातृभगिन्यः अच्युतगोत्रस्य हेमलता वसुरूपिमनसुनः अच्युतगोत्रस्य लीलावती वसुरूपिमनसुनः अच्युतगोत्रस्य स्वर्णलता वसुरूपिमनसुनः धर्मः यजमानस्य सुतरः चरुकनगोत्रस्य नागेश्वर वसुरूपिमनसुनः चरुकनगोत्रस्य सीताराम वसुरूपिमनसुनः गुरु अच्युतगोत्रस्य नरसिंहाचार्य वसुरूपिमनसुनः धर्मः यजमानस्य पितृपितामहः गोत्रस्य वेलिशल्यगोत्रस्य कोटय वसुरूपिमनसुनः वेलिशल्यगोत्रस्य शोभराणि शोभनाद्रि रुद्रपिमनसुनः पिता एतत् मातुः वेलिशल्यगोत्रस्य सीताराम वसुरूपिमनसुनः धर्मः एतत् मातुलस्य अच्युतगोत्रस्य चिन्न सदाशिव वसुरूपिमनसुनः धर्मः एतत् यजमानस्य ससुरः अच्युतगोत्रस्य सदाशिव सपत्नी पल्लव वसुरूपिमनसुनः धर्मः एतत् यजमानस्य पितृपितामहगोत्रस्य शिवगोत्रस्य कृष्णनायर वसुरूपिमनसुनः एतत् शिवगोत्रस्य अच्युतनायर रुद्रपिमनसुनः एतत् पितामही शिवगोत्रस्य माधवकुट्टी अम्म वसुरूपिमनसुनः एतत् पिता मातामही शिवगोत्रस्य इलियद् मोहन सपत्नीको लक्ष्मीअम्म वसुरूपिमनसुनः यजमानस्य ससुरः शिवगोत्रस्य रामस्वामी सपत्नी भारती वसुरूपिमनसुनः धर्मः एतत् यजमानस्य अच्युतगोत्रस्य पेद्दवेङ्कटस्वामी रुद्रपिमनसुनः धर्मः प्रथमः अच्युतगोत्रस्य यल्लपदायि रुद्रपिमनसुनः धर्मः मातामहः सोन्नगोत्रस्य रेड्डन्न सपत्नी नागरत्नपदवीं वसुरूपिमनसुनः धर्मः पितृभ्रातृः अच्युतगोत्रस्य वेङ्कटरमण वसुरूपिमनसुनः धर्मः मातुलस्य अच्युतगोत्रस्य पेद्दवेङ्कटम्म वसुरूपिमनसुनः अच्युतगोत्रस्य चिन्नवेङ्कटपद वसुरूपिमनसुनः धर्मः यजमानस्य सुतर अच्युतगोत्रस्य वेङ्कटरमण वसुरूपिमनसुनः धर्मः अच्युतगोत्रस्य चिन्नप्प सपत्नी रेड्डपद वसुरूपिमनसुनः अच्युतगोत्रस्य गङ्गुलय वसुरूपिमनसुनः धर्मः एतत् यजमानस्य पितृपितामहगोत्रस्य वसिष्ठगोत्रस्य हनुमन्तराव वसुरूपिमनसुनः वसिष्ठगोत्रस्य गुण्डनराव रुद्रपिमनसुनः वसिष्ठगोत्रस्य स्वपतिराव आदिपिमनसुनः वसिष्ठगोत्रस्य सरोजम रुद्रपिमनसुनः पिता मातृपितामहः मातुःपितामहगोत्रस्य वादुलेशगोत्रस्य सुब्बाराव वसुरूपिमनसुनः वादुलेशगोत्रस्य रामप्प रुद्रपिमनसुनः वादुलेशगोत्रस्य पापपदयं वसुरूपिमनसुनः मातुलस्य वादुलेशगोत्रस्य श्यामसुन्दर वसुरूपिमनसुनः धर्मः सर्वे कर्माणवस्तुधर्मः देवस्य पितृपितामहप्रथमगोत्रस्य पेन्नकुलगोत्रस्य नारायण वसुरूपिमनसुनः पेन्नकुलगोत्रस्य वीरय्य रुद्रपिमनसुनः पेन्नकुलगोत्रस्य मोक्षय आदित्यपिमनसुनः पितामही पेन्नकुलगोत्रस्य सप्तपद आदित्यपिमनसुनः जनकुलगोत्रस्य रामराजु वसुरूपिमनसुनः जनकुलगोत्रस्य जगदम्ब वसुरूपिमनसुनः पेन्नकुलगोत्रस्य यजमानस्य भ्रातुः अशोक वसुरूपिमनसुनः मातुलस्य जनकुलगोत्रस्य रामकोटि वसुरूपिमनसुनः जनकुलगोत्रस्य
मोक्ष वेङ्कटेय रुद्रमानस्तु नमः एतजमस्य पितृपितामह प्रथमगोत्रस्य पैडिपलगोत्रस्य वेङ्कटेश्वर वसुर्मनः पैडिपलगोत्रस्य नसमुद्र पैडिपलगोत्रस्य एरिकय्य आदिर्मनस्तु नमः यजमानस्य मातुः पैडिपलगोत्रस्य गिरिपार्वती वसुर्मनः पैडिपलगोत्रस्य पैड्रम रुद्रभिमनस्तु नमः पितामह अच्युतगोत्रस्य चल्लल्लि वसुर्मनः अच्युतगोत्रस्य अच्चम वसुर्मनकस्तु नमः भ्रातुः पैडिपलगोत्रस्य श्रीनिवास वसुर्मनः पैडिपलगोत्रस्य सत्यनारायण वसुर्मनः पैडिपलगोत्रस्य अप्पाराव वसुर्मनस्तु नमः यज्ञस्य भगिनी यज्ञेश्वरगोत्र अच्चम वसुर्मनस्तु यज्ञेश्वरगोत्राण श्रीदेवी वसुर्मनस्तु नमः एतस्य मातृभगिनी यज्ञेश्वरगोत्र सीतमणि वसुर्मनस्तु गुरु यज्ञेश्वरगोत्राण दुर्भ वसुर्मनकस्तु नमः एतद्यजमानस्य पितृपितामह मातृपितामगोत्रस्य पैडिपलगोत्रस्य वेङ्कटेश्वर सपत्नीको एरकं गिरिपार्वतम वसुर्मनः पैडिपलगोत्रस्य गरिसमूर्ति सपत्नी पैडम रुद्रभिमनः सुनः पैडिपलगोत्रस्य एरेकय्य आदित्यभिमनकस्तु नमः मातामह यज्ञेश्वरगोत्राण चल्लेल सपत्नी अच्चयम वसुर्भिमनः सुनः यजमानस्य भ्रातुः पैडिपलगोत्रस्य श्रीनिवास वसुर्भिमनः सुनः यजमानस्य पितृभ्रातुः पैडिपलगोत्रस्य अप्पाराव वसुर्भिमनः सुनः पितृभ्रातुः पैडिपलगोत्रस्य सत्यनारायण वसुर्भिमनः सुनः मयातुलस्य यज्ञेश्वरगोत्राण साम्ब शिवराव वसुर्भिमनः सुनः भगिनी यज्ञेश्वरगोत्राण अच्छायम वसुर्भिमनस्तु यज्ञेश्वरगोत्राण श्रीदेव वसुर्भिमनस्तु नमः मातुलस्य यज्ञेश्वरगोत्राण सीतमव वसुर्भिमनस्तु नमः यजमानस्य ससुरः तावेटिगोत्रस्य वीरराघवुल वसुर्भिमनः सपत्नी नागेश्वर वसुर्भिमनस्तु नमः गुरुः यज्ञेश्वरगोत्राण दरबाबु वसुर्भिमनस्तु यज्ञेश्वरगोत्राण चिट्टुबाबु रुद्रभिमनस्तु यज्ञेश्वरगोत्राण रामाराव वसुर्भिमनस्तु नमः रिक्तो यज्ञेश्वरगोत्राण महालक्ष्मी वसुर्भिमनस्तु यज्ञेश्वरगोत्राण रेड्डपदं वसुर्भिमनस्तु नमः कृष्ण और बाहुभ्यां भूष्णस्ताभिवृद्धामि पितृवर्गे मातृवर्गे सर्वेकरस्थाने अवसरं गुणवसर्प एवं प्रणय स्वः उपनय स्वः जनय स्वः उदनय स्वः समनय स्वः ब्रह्मणय स्वः अष्टवृक्षाय बालवृक्षसुधानर्पयामि ताम्बूलादि सर्वपदार्पूजान् परिकल्पयामि नारायण नमस्ते शङ्खचक्र गदाधर अक्षयं पिण्डदानेन यजमानस्य पितृवर्ग मातृवर्ग सर्वेकारण्य वर्ग तृप्ति करो भव नारायण प्राचीना वीति गयाशार्दफलितमस्तु मध्यपिनोद्वासय ॐ यो वेदां ब्रह्मणो वेदामृतेन वृदाम्बरेण तस्मै ब्रह्म च ब्रह्माजायुकीर्तिं वृदानदुः भगदये नैवेन मृणेति ब्राह्मणा ऋषि उद्धरेत् ब्राह्मणो वै सर्वा देवताः सर्वाभिरेवेनं देवताभिरुद्धरति यावतीर्वै देवतास्ता सर्वा वेदविधि ब्राह्मणे वसन्ति ब्राह्मणेभ्यो वेदविभ्यो दिवेदिवे नमस्कुर्यान् श्रीलिङ्गीर्तये देतायेन देवता प्रीणाति पर्याप्त्यानन्तराय सर्वस्तोमरात्रोक्तं वार्भवति सर्वस्याप्ये सर्वस्यजित्ये सर्वमेव तेन आप्नोति सर्वं जयति शतमानं भवति शतायु प्रशतेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति यजमानस्य पितॄणां पितृवर्गे मातृवर्गे सर्वे कर्मदेवता परिपूर्ण अनुग्रहकटाक्षसिद्धिरस्तु आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्धिरस्तु यजमानस्य गृहे वंशाभिवृद्धिरस्तु गोत्राभिवृद्धि यजमानस्य गृहे धनधान्याभिवृद्धिरस्तु पितृदेवता परिपूर्ण अनुग्रहकटाक्षसिद्धिरस्तु।